नरसी भगत है। अरे। पीपे जी महाराज रा चेला हुआ। खमा। और पीपो जी अपने अठे गागरोन गढ़ रा राजा। अरे। गागरोन गढ़ रे रावळे रे दगे एक दिन सत्संग हुई। खमा। गांव रे सोवटे। अरे। पीपो जी वार जागण सुणियो। खमा। और पीपे जी रे शब्दों रा बाण लागा। लागा। पीपो जी पाछा महल में गया ही कोनी। अरे। उठो ही आई राम जी रे नाम माथे घर बार सब छोड़ दिया। अरे। आपरे भतीज ने राज दे दियो है। खमा। पीपे जी रे 12 राणियां ही। अरे। संवत 1380 में। खमा। भक्तराज रो है गागरोनगढ़ में जन्म हुओ। अरे। और पीपो जी महाराज री ये 12वीं राणी है जिनने साथे अटूट प्रेम है। खमा। जिनो नाम है माता सीता। अरे। वा राणी लारे लारे जावे, पीपो जी के दूर जाओ, के थे दूर जाओ। खमा। के हूँ तो राम जी रो करूँ, माळा फेरूँ, राम जी रो भजन करूँ। करूँ। तो के हूँ ही थारे भेळी। भेळी। माई थारो मेळो, हूँ ही थारे भेळो। भेळो। अब जंगल में कुटिया बनाई। अरे। और है राम जी रो भजन करे। अरे। और कई पीपे जी रे आज भी निशान मौजूद, ज्यों पीपाड़ शहर है पीपे जी री बसायोड़ी। खमा। और पीपो जी महाराज जी एड़ो एक धंधो हरू कर दियो। अरे। कि जिन धंधे में पाप नहीं वे। खमा। खुई राखता कने। अरे। लोगों रा कपड़ा हीरता। हीरता। हीवणो करनो शुरू करियो। अरे। और पीपे जी रा जिता भी सेला बणिया। खमा। राजपूत समाज रा। अरे। लोग वे आज भी पीपा पंथी दर्जी बाजे। बाजे। और पीपो जी महाराज है। अरे। जंगल में कुटिया बनायोड़ी, राम जी रो भजन करे, कदी भ्रमण करने गयोड़ा। अरे। और माता सीता कुटिया में बैठा वे। खमा। जेड़े तो बाबा रे मेहमान कुण आवे? बाबा। बाबा रे मेहमान बाबा आवे। अरे। कोई बाबा री जमात आई। खमा। सती विचार कियो। अरे। कि अपने कुटिया में एड़ी कोई व्यवस्था है, कोई सगवड़ है, कोई संतों रो आदर सम्मान करो। अरे। राणी गांव में गया, गांव रो सेठ हो, नगर सेठ हो। अरे। उन हेठ ने कह्यो, रे कई सामान दे के नी, मारे घरे साधु आयोड़ा। आयोड़ा। के थारे उठे तो माजी रोज एड़ा साधु आबो करे। अरे। अन मैं थाए उधारो दों मोने पड़तो खावे कोनी। अन थारो बाबो लो कहूँ थारे कन। अरे। उन टेम माता सीता कह्यो, रे कई कियो, तू सामान उधार दे। अरे। हेठ री मति फरी। खमा। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि फुरी। अरे। नगर हेठ री। अरे। वो सेठ के कि आज की रात मारे महल में थे आवता हो तो थाने सामान उधारो दे दूं। राणी वचन किया। अरे। अरे वो सामान ले जा, भोजन बणा, संतों रा खपर भर दिया। भरिया। और आधी रात रो टाइम होयो, माता सीता उन वसनों बांधोड़ा उन हेठ रे घरे जावे। अरे। हमें पीपो जी मिलिया। खमा। हिदूर जाओ रात रो? अरे। के आ देह है, जकी आ संतों ने भोजन जिमाने वास्ते मैं आज की रात अडाणी धर दी। धर दी। अब राजा री राणी ने बीजो मिनख यूं मुंडे कह दे। अरे। लेकिन संत होने रे बाद में खमा। कितनी जरणा जीर भी। अरे। कि हालो हूँ थाने पहुंचा ना हूँ। रात रो टाइम है। अरे। और पीपो जी पहुंचावने गया है, सेठ रे एक मकान रे धके जाने हेलो करियो, आ रे बिया। अरे। सेठ बारे आयो। खमा। पीपो जी पाछा रवाने हो गया। अरे। सती है मो सीता मो गया है। खमा। अरे सेठ आ रे बियो मो गयो, एक चूंदड़ी लेन आयो। आयो। और माता सीता ने चूंदड़ी ओढ़ाई। अरे। दो ही हाथ फेर कर बैन बतलाई। खमा। दौड़ियो, दौड़ियो, पाछो पीपे जी री कुटिया पहुंचावने गयो। अरे। बारे जाने हेलो करियो। खमा। पीपो जी भगवान ने याद करे। अरे। कि भाई साबी है जकी तो राम जी रे हाथ में है। अरे पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। ए पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे। अरे आ रे भैया ऊबा रे पछे हरि करे जकी होय। क्योंकि राम जी करे जकी बेक। अरे। गुजरात में फरता फरता तालर गांव है। खमा। तालर गांव में नरसी रहवे। अरे। और नरसी पीपे जी रो चेलो बन गयो। अरे। पण धन संपत्ति घणी। खमा। तो उन्हें ज्ञान करावणे वास्ते पीपो जी महाराज हुई दीनी। अरे। कि बेटा, काले सुबह 10 बजे मैं लेऊं समाधि। समाधि। जको कहूं आ थारी धन संपत्ति लेन आवे। अरे। जणो आ मारी हुई भेळो लेन आजे। आजे। आ मारी अमानत है। अरे। हारी जिंदगी मारो इने हाथ निभायो है। निभायो। मारूं तो ले जाईजे कोनी। अरे। तू मारे आ हुई लेतो आजे। आजे। नरसी ने ज्ञान होयो। अरे। महाराज हुई रो कुटको भेळो को आले। खमा। अन अबे आ 14 करोड़ री माया। अरे। अरे है नरसी वा माया लुटा दी। खमा। और उन जन्म में अरे। चार गुणा करी माया भगवान द्वारकाधीश। अरे। अंजार नगरी गुजरात में। खमा। जठे है नरसी री है बेटी परणायोड़ी नैनी। अरे। और नैनी रे बच्चियों रो, छोकरियों रो ब्याव हो। अरे। जणो है उठे कंकु पत्रिका आई। खमा। और उन कंकु पत्री रे आरे बंदियोड़ा गया है, नरसी उठे आपरे हाथीदारों ने लेन। अरे। और भगवान ने पुकार करे द्वारकानाथ ने। खमा। हे भगवान, हमें आवे तो आ बेळा है। अरे। जणो तरह तरह हूँ दृष्टांत दे है। खमा। के थी उठे इयो कियो, उठे इयो कियो। अरे। असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। और ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई, 12 रूप भए सतयुग माई। माई। अरे है असुर मार प्रहलाद उबारियो, प्रगट भए खंबे माई। माई। अरे 52 हो ने बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। के राक्षसों ने थे मारिया। मारिया। भगतों ने तारिया। अरे। और असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई। अरे। इण धरती ने। खमा। हिरण्यकश्यप हो मुल्तान नगर रो। अरे। आज मुल्तान नगरी के, उण नगरी रो पुराणे जमाने में जिण टाइम उणरो वार हो, 12 तारा। अरे। जदे उण नगरी रो नाम हो हंसपुर नगरी। खमा। आज उठे पाकिस्तान में उणने मुल्तान के। अरे। मुल्तान रो राजा हो। अरे। जेको हिरण्यकश्यप, उणरो मोटो भाई हो हिरण्यकशिपु। खमा। वो इण धरती ने लेन रसातल में उतरियो। अरे। जणो भगवान 12 रूप अवतार धारण कियो। खमा। और दांतों पृथ्वी ने पकड़ सृष्टि रे माथे पाछी रचना करी। अरे। और वो हिरण्यकश्यप भगवान महादेव री तपस्या करी। अरे। और महादेव ने कह्यो, बाबजी मने एक एड़ो वरदान दो। खमा। कि मैं अमर हो जाऊं, मरूं नी कदी। अरे। किणूं नी मरूं। मरूं। भगवान के भाई एड़ो वरदान तो मारे मुंडे मैं नी दे सकूं। अरे। बीजो थू कह दियो दे सकूं। खमा। पण तने अमर होणो वरदान मैं कभी नी दे सकूं। अमर होणो अगर वरदान दे दूं, अरे। तो ब्रह्मा जी सृष्टि रसाई है। खमा। उणरो है उल्लंघन हो जावे। अरे। बीजो थू कह दियो कर दूं। खमा। तो के बाबजी यूं करो, मैं रात हूँ नी मरणो सहीजूं, दिन में नी मरणो सहीजूं। सहीजूं। भगवान के ठीक है, आ बात मने मंजूर है। अरे। भळे के बाबजी मैं बैरी हूँ नी मरणो सहीजूं, दुश्मन हूँ नी मरणो सहीजूं। अरे। के ठीक बात है। भळे के ऊपर नी मरणो सहीजूं, नीचे नी मरणो सहीजूं। सहीजूं। के ठीक है। तो के भळे महाराज मिनख हूँ नी मरणो सहीजूं, पशु हूँ नी मरणो सहीजूं। अरे। के ठीक है। भळे के अस्त्र हूँ नी मरणो सहीजूं, शस्त्र हूँ नी मरणो सहीजूं। अरे। के ठीक है। भळे के 365 दिन में कदी 12 महीनों में मरणो ही नी सहीजूं। सहीजूं। तो के तथास्तु, आपकी मनोकामना पूरी हो। हमें हिरण्यकश्यप के पछे मरों ही कोनी, अमर ही हों। अरे। भळे कहूँ रात हूँ मरों नी, दिन हूँ मरों नी, घाव हूँ मरों नी, गोबे हूँ मरों नी, बैरी हूँ मरों नी, दुश्मन हूँ मरों नी, अस्त्र हूँ मरों नी, शस्त्र हूँ मरों नी। अरे। अरे 365 दिन में कदी मरों कोनी, पछे अमर ही हों। अरे। जणो जा हिरण्यकश्यप बैर बांधियो भगवान हूँ। खमा। कि हमें अबे मरों तो कोनी। अरे। क्योंकि भाई मोटे घर हूँ बैर बांधे जणो कईं सामान सहीजे कने। सहीजे। भगवान हूँ बैर बांधियो। अरे। कि ओ मारे भाई ने मारण आळो है। खमा। और मारे भाई ने मारण आळे हूँ मारी नगरी में इणो नाम नी लेण दूं। अरे। जणो आपरी नगरी में नाम लेणो बंद करा दियो राम जी रो। अरे। और उण नगरी में एक है साबड़िया जात रा कुंभार हा। खमा। बे रहता, वांरो ब्याह होयो एक सती रे हाथे। अरे। जेके है नाम हो सिरियादे, जलंधरा जात री प्रजापति ही। खमा। और साबड़िया जात रा सावत जी महाराज ने वा परणाई और अरे। वा मुल्तान नगरी में रहतो वो साबड़िया जात रो प्रजापत। अरे। और उवां रे वे बर्तन बणावता, जजमां ने बर्तन देवता। अरे। लगभग 12 वर्ष री उम्र हुई। खमा। भगत प्रहलाद री। भगत प्रहलाद दड़ियों रमे। अरे। अन वा जावे दड़ी जको माटी रा बर्तन कहूँ दे। खमा। फूटे परा। अरे। सावत तो प्रजापत जान ही रावळे दरबार में पेश होयो। अरे। और हिरण्यकश्यप के बापजी मोटे घरों टाबरों कईं कहीजे कोनी। अरे। अन रोज बापजी मारे मटकियों फोड़ दे, घड़ा फोड़ दे, मारे नुकसान वे बापजी। अरे। हिरण्यकश्यप के कहूँ काले टाबरिया थारे उठे ने रमण ने नी आवे। नी आवे। अब अठनूं देव योग बणियो, जेठ वैशाख रो महीनो। खमा। और सती सिरियादे के आपरे घरे धणी ने। अरे। कि हमें बरसात हो जाई, पछे जजमानों ने बर्तन देणा पड़ी। पड़ी। अन बर्तन बणायोड़ा नेवा खड़को, बर्तन पके परा। अरे। नेवा खड़की है। खमा। नेवा खड़कन रिया और मों अग्नि चेतन कर दी। अरे। और माता सिरियादे जी पूछे आपरे घरे धणी ने। खमा। के बाड़ रे कने वे चार माठा भळे मेलियोड़ा पड़िया था वे कठे? अरे। तो के वे तो मैं नेवा रे बीचों बीच खड़क गया। खड़क गया। अरे गजब कर दिया। अरे। अरे उणने मों मिनी ब्यायोड़ी। अरे। मिनकी रा बच्चा मों रह गया। खमा। माता सिरियादे जी को गजब हो गया। अरे। अरे पाप रा भागीदार हो जाओ। अरे। अग्नि रे मों बच्चा जळ जाई। जळ जाई। और सिरियादे जी रे घर रे मों एक गुफा बणायोड़ी ही। अरे। उण गुफा रे मों जा सिरियादे जी सावत जी महाराज राम नाम री धुन लगाई है। खमा। और अठनूं वे टाबरिया जके हठ पकड़ी। अरे। भगत प्रहलाद ने कह्यो, रमो जणो तो उण मैदान में रमो। अरे। नी तो अपणे रमणो कैंसिल। कैंसिल। अरे उठे रमो जणो पछे दड़ी। अरे। लाई कुण, उठे कुंभार घरे जाए जणो। अरे। सब टाबरिया भेळा होन के भगत प्रहलाद ने दड़ी लावण ने थाने जाणो पड़ेला। पड़ेला। भगत प्रहलाद गयो, दड़ी लावण ने मैं जाऊं। अरे। दड़ी रो दोटो लागो। खमा। दड़ी उण प्रजापति रे घरे गई। गई। बर्तनों में उण टाइम भगत प्रहलाद गयो दड़ी लावण ने। अरे। अन अठनूं बेटी कान रे मों राम नाम री रणुकार सुणी। अरे। अठे राम राम कुण करे? खमा। जान देखे राम जी रे, ए डोकरी, किणो नाम ले? अरे। ज्यों ही पल खुली, गजब कर दिया भाई, राजा रो कंवर आयो। अरे। के भाई, हूँ तो लूँ थारे बाप रो नाम। नाम। वो के म्हारे बाप रो नाम हिरणाकश्यप है। अरे। म्हारे बाप रो नाम राम कदे होयो? होयो। के वो तो सबों रो ही बाप है, जके रो नाम लूं। अरे। भगत प्रहलाद के राम नाम लेवणी इण नगरी में सजा है। अरे। जिंदे जी लीले कांटों में होम दी जावेला। जावेला। नहीं तो बता थारे राम रे नाम री ताकत, नहीं तो मैं बताऊं म्हारे बाप रे नाम री ताकत। अरे। नेवा खड़क्योड़ी ही। खमा। के बच्चिया मरियोड़ा निकळी, म्हारे बाप री कार है, भगत प्रहलाद कह्यो। अरे। लगा थूं थारे बाप री कार। खमा। श्रीयादे जी दूध री धार दे कार लगाई है। अरे। के बच्चा जिंदा निकळी, बच्चों रे बाल ही बांको नहीं वे। भगत प्रहलाद दड़कली ले रवाने होया। अरे। बेता बेता श्रीयादे जी ने कह्यो, देखो म्हारे आयो टाल नेवा खोलजो मती। मती। के कंवर साहब थे आओ जणो खोलों। अरे। तीजे दिन भगत प्रहलाद तैयार होयो के डोकरी नेवा खोल। खोल। एड़ो बतावे के नेवा 6 महीनों पाकती। अरे। भगत प्रहलाद ने श्रीयादे जी के म्हारे जजमानों ने बर्तन देणा है। देणा। अब बर्तनिया कासा रह जाए। अरे। के 6 महीनों नेवा पाके। खमा। उण टाइम भगत प्रहलाद के डोकरी, 6 महीनों तू जीवता बिसिया लान अठे परा घाते तो। अरे। नेवा तो आज ही खोलणी पड़ी। खड़क्योड़ी नेवा खोली, भगवान रो चमत्कार होयो। अरे। अरे बर्तन तांबो है ज्यों पाकोड़ा। खमा। उणमें चार बर्तन बिल्कुल कासा। अरे। मों हरी हरी द्रब लागोड़ी। लागोड़ी। मों दूध रा कटोरा भरन मेलियोड़ा। अरे। अरे दूध रा प्याला भरिया मटकों में हरी हरी द्रब लगाई। लगाई। और तारण तरण धन जीव उबारण धर्म धजा ठहराई। ठहराई। अरे राम जी भजे जिणों रा भाई। भगत प्रहलाद वो चमत्कार देखियो। अरे। और माता श्रीयादे जी रे पगे पड़ियो, थूं मां ने हूँ बेटो। ए माँ, एड़ो कयो नाम हूँ थें ले, ये बिसिया जिंदा राख्या। अरे। राम नाम री रणुकार लगाई, आपरे हाथीदार होता ने रमण आला। हाँ। उनके जय जय श्री राम। राम नाम री रणुकार। अरे। अब खबर गी रावळे। खमा। नगरी रा सेठिया होता, जान कह्यो के थे मोने तो राम नाम लेवणो ना दो। अरे। अन थोरो बेटो राम रो नाम ले। ले। हिरणाकश्यप कोप करियो। अरे। गाबो परो फाटे तो कारीगरों कारी परी लगाओ। खमा। पण पेट फाटे पछे कारी लागे कोनी। अरे मिनख बीजो तो दुनिया हूँ टक्कर खा सके, दुनिया हूँ है जूंझने परो जाए। अरे। पण मिनख थाकी कठे? घर में। घर में मिनख ने थाकणो पड़े। अरे। हिरणाकश्यप घणी उपाय करिया। खमा। एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, 40 नहीं, 50 नहीं, 52 तरह रा उपाय करिया। अरे। भगत प्रहलाद ने मारणे वास्ते। खमा। लेकिन बाल ही बांको नहीं कर सकियो। लास्ट में एक थंबो तपायो। अरे। अग्नि रो। खमा। आग बरे। अरे। भगत प्रहलाद के रे, इतरे हूँ नहीं मरिया, पण हमके मौत पक्की है। निश्चित। पण लेकिन हिंदूर की कीड़ियों है ना, बालोड़ की। अरे। उणो नाळ हालतो देखियो खंबे रे माथे। खमा। भगत प्रहलाद ने अटूट विश्वास होयो। अरे। कि कीड़ियों नी मरे तो भाई नी मरो। जान उण खंबे रे बाथ भरी। अरे। खंबो फाटो। खमा। उणे में भगवान प्रकट होया, नरसिंह रूप धारण कियो। अरे। और पकड़ियो नावण ढूको हिरणाकश्यप ने। खमा। लारूं छाल पकड़ लियो अधर। अरे। लियो थळगट रे माथे। खमा। हूरजी री पाटी आधी मों आधी बारे। अरे। बोल, ऊपर है के नीचे? खमा। के नहीं, ऊपर नहीं। नीचे। मों है के बारे? नहीं, मों नहीं। बारे। दिन है के रात? के नहीं, दिन नहीं। रात। मैं मिनख हूँ के पशु? अरे। के नहीं, थे पशु में नहीं, मिनख में। अरे। डोकरे नख बधारिया। खमा। अस्त्र है के शस्त्र है? अरे। नहीं, अस्त्र नहीं कोई। शस्त्र। भळे के अजी मैं मरूं कोनी बापजी, 365 दिन, 12 महीनों में कदी नहीं मरूं। अरे। जणो भगवान रो अधिक मासो बणायो। खमा। जिने तेरोड़ी को आपे। अरे। जिने पुरुषोत्तम मास के। खमा। 12 महीनों कुछ दिन परा बढ़ा। अरे। अन उण पापी रो पापो काटियो। पापो काटियो। जणो के असुर मार प्रहलाद उबारियो, प्रकट भए खंबे माई। माई। अरे 52 होन बलि न सळिया, कीनो काम ठगाई को। बिलाड़े रे कने। अरे। पिस्याक गांव है। खमा। जठे राजा बलि 99 यज्ञ किया। अरे। 100मो यज्ञ हरू कियो। अरे। जणो भगवान ने के नरसी। खमा। थे उठे बावनिया बणन गया। गया। हाथ में कटोरो लियोड़ो। अरे। एक हाथ में लकड़ी रो डंडो लियोड़ो। खमा। उठे फरो जणो मिनख के जीमणो है। अरे। हाँ, जीमणो है, घर रो धणी कठे, बुलाओ। अरे। राजा बलि हाजिर है, बोलो महाराज। खमा। मुंडे मांगो जको थाने दान दे देऊं। अरे। थे थोरे जीम लो। जीम लो। के नहीं, मैं मांगू, थे देतो वे। अरे। तो मने हाथ में जळ भरा, पहला संकल्प भरा। अरे। जारी लेन संकल्प भरे। खमा। तो बलि रा गुरु हा कुण? शुक्राचार्य मुनि। गुरु रो कर्तव्य, गुरु रो दायित्व, गुरु रो एक लक्ष्य वे। अरे। येन केन प्रकार हूँ सेले ने तारणो। तारणो। अब है जो डेडरियो बणन आडा आया। खमा। पाणी नी आवतो देखियो। अरे। पाड़े घणा ऊभा, के साहब कोई कसरो आयो रो। अरे। डाब वे न डाब। खमा। डाब रे तिनके हूँ गोदो दियो, डावड़ी आंख ही फूटगी। फूटी। आंख फूटी न महाराज तो साइड में हो गया। अरे। आज ही कोन आंख कीवड़ी हुकरियो तारो वे जो। अरे। भाई शुक्राचार्य मुनि आंख फूटी। खमा। वहाँ पाणी आयो। संकल्प भरीज गयो। अरे। के भाग पूरबला उदय हुआ, मने जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। भगवान खुद नीचे मोडिया हाथ। अरे। संकल्प भरीज गयो। खमा। बोलो महाराज, के बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। मने सहीजे अठे 2.5 पांवडा जमीन। जमीन। ओ महाराज, मैं तो देखियो असुंबो कियो, हाथी घोड़ा मांगो, कोई हीरा पन्ना मांगो। अरे। ए, आ 2.5 पांवडा ही सहीजे। अरे। आ मंगली वां घणी है, जठूं चावो इतरी बोंय थे तो रे ले लो मापन। भगवान मन में कह रे, क्यों होच करे, थने तो इतरे हूं हिसकी आई री। अरे। डोकरे देह बधाणी हरू करी। खमा। अरे माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। परठिया। अरे माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। अरे प्राग वड रे पोन, कीकर समायो सोमरा। डोकरे देह बधारी। अरे। आकाश पाताल। खमा। बड़ सेव्या बड़ होत है, बो 52 फुट दंड। दंड। अरे कर से पकड़ी कोमड़ी, वो जाय लगी ब्रह्मंड। अरे। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। हाथ। अरे दादू लकड़ी यूं बढ़ी, बिन कूंपळ बिन पात। पात। लकड़ी रो हाथ में डंडो, वो ही हाथे हाथे बधे भगवान। अरे। हमें कोई कूंपळो नी, कोई पतियो नी, कोई लीली हूकोड़ी लकड़ी। खमा। पण रामजी रे हाथ में। अरे। बधती देखी। खमा। और है के तू मारो वचन पूरो कर। अरे। नहीं तो सत हार। वो के महाराज, सत तो मैं नहीं हारूं। अरे। नहीं, हेठा गुरु धारण किया है। खमा। शुक्राचार्य मुनि जैड़ा। अरे। सत मैं नहीं हारूं। हारूं। मैं निन्याणु यज्ञ किया। अरे। आ पांच तत्वों री देह है। खमा। इने मैं अधर खड़ी कर दूं। अरे। आधो पांवडो मारे शरीर माथे दो। दे दो। डोकरे दी डावड़े लात। अरे। मेल दियो हाथ में प्याळ। खमा। अरे मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। अरे। अरे बलि जाओ तो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताळ। पण बलि में बळ घणो। अरे। टोंग पकड़ दी। खमा। 4 महीना बारे को आवण दिया। अरे। लक्ष्मी जी गया नारद जी कने के मोरे घरधणी कठे? कठे? कि वो बलि झालियोड़ो बैठो, आवा को दे। पाताळ में। थे जाओ छोड़ान लाओ। अरे। नारद जी के मने इतनी फुर्सत नहीं। है कोनी। इतो टाइम नहीं। अरे। थाने युक्ति बताऊं। खमा। केड़ी? के बलि ने थे बणा दीजो धर्म भाई। भाई। जको थारे घरे धणी ने छोड़ दे। रक्षाबंधन रो दिन हो। अरे। राखड़ी पूनम रो दिन हो। खमा। जाने ही लक्ष्मी जी हाथ रे डोरो बांधियो बलि रे। अरे। अन बलि हाथ फेरिया। खमा। और बेन ने के, बेन थने कऊं दूं? अरे। जण लक्ष्मी जी के। अरे। के दधि सुत के नीके बरसे, वीलू सुत के 20। 20। अरे वो मांगण है राधिका, मने श्याम करो बख्शीश। बख्शीश। दध के समुद्र। अरे। समुद्र रो बेटो वे मोती। मोती। अन आपणे आंखों में मोती। अरे। थारे मारे आंखियों तक ऊभा है, थारे बहनोई ने छोड़ दे, इतरो ही काम है। अरे। वो के हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ तो देवण आली मारे जसे कोनी। जणो लक्ष्मी जी पाछा गया। अरे। ब्रह्मा जी हूं मिलिया। खमा। ब्रह्मा जी ने के थारे भाई ने छोड़ानो है। अरे। ब्रह्मा जी कया छोड़ दे। खमा। के छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। अरे। 4 महीना डोकरो ब्रह्मा जी रह्या। खमा। पछे महादेव गया डोकरो। अरे। के इयां छोड़े के? के छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। 4 महीना डोकरो रह्या। अरे। अन 4-4 महीनों रो आज ही पोरो लागे बलि रे द्वारे तीन ही देवताओं रो। खमा। कवि लिख्यो भी है। अरे। के वरुणा शक्ति कर गए गबहन के असवार। अरे। अरे लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। द्वार। व यानी ब्रह्मा। खमा। र यानी रुद्र। अरे। रुद्र के किने? महादेव ने। ना यानी नारायण। अरे। नारायण के किने? विष्णु भगवान ने। शक्ति। अरे। स यानी चक्र। खमा। क यानी कमंडल। अरे। त यानी त्रिशूल। त्रिशूल। कर गए, कर नाम हाथ रो। गबहन के असवार। अरे। ग यानी गरुड़। गरुड़। ह यानी हंस। हंस। ब यानी बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी। लक्ष्मी। प यानी पार्वती। अरे। सा यानी सावित्री। सावित्री। लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। विलोचन रो बेटो बलि। बलि। और बलि रे द्वारे आज ही 4-4 महीनों रो तीन ही देवताओं रो पोरो लागे। लागे। क्योंकि हात जणा है आज ही हागे शरीर में इण धरती माथे। अरे। एक तो हनुमान जी बाबो। खमा। एक कुबेरा ऋषि। अरे। एक राजा बलि। अरे। एक अश्वत्थामा। खमा। ए हात जणा हागे शरीर में आज इण धरती रे माथे है। अरे। जणो आज ही ए बलि रे द्वारे तीन ही देवता रो 4-4 महीना रो आज भी पोरो लागे। लागे। और महादेव बारे आवे जणो धरती माथे गर्मी रो मौसम आवे। आवे। ब्रह्मा जी बारे आवे जणो सर्दी रो मौसम आवे। अरे। विष्णु भगवान बारे आवे जणो आ धरती फलीभूत होया करे। खमा। बराले रो टाइम आवे। आवे। भगवान विष्णु बारे आवता ही मिलिया केणूं? बलि री माँ हूं। अरे। बलि री माँ ने के, माजी, थारे बेटे ने मैं हाथ में प्याळ मेल दियो। थारे कोई चीज री कमी वे तो मने कहजो। अरे। उण बेटे री माँ। खमा। मोंगे वळे भगवान कनूं। अरे। वा के, हे किरतार, हे भगवान। अरे। थे मने कऊं देवण आया? आया। थे मारे सोरे धके तो हाथ फैलाया, भीख मांगी। मांगी। अन मने वळे न्याल करो। अरे। अरे भली हुई जली नहीं विलूसन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मडाया हरि ने हाथ। हे महाराज, ठीक होयो, मारे घरे धणी लारे मैं सती को होई। अरे। क्योंकि राजा विलोचन रे 10 राणियों ही। खमा। नौ राणियों सती होगी। अरे। और 10वीं राणी सती होई कोनी। क्यों? क्योंकि वा राणी गर्भवती ही। अरे। 7 महीनों रो गर्भ हो। खमा। जणो राणी सती नी हुई। हे महाराज, ठीक होयो। म्हारी कोख हूँ एड़ी संतान पैदा हुई, जको रे धके थाने भीख मांगणी पड़ी। अरे। भगवान मुंडो उतरियो। खमा। गया बलि री राणी कने। अरे। राणी ने कह्यो, बेटा, थारे कईं सहीजे तो मांगजे। मांगजे। राणी ने के। अरे। के मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। विमाणी। और इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। निशानी। अरे 16 श्रृंगार, 32 आभूषण, जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12 12 52 के, थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। ए राणी, तू चावे तो तीन लोक रो राज दे दूं। तू चावे तो इंद्र रो इंद्रासन दे दूं। अन तू चावे। अरे। थारे मुंडे मांगे। अरे। तो मैं 16 हिणगार दे दूं। अरे। लुगाई रा हिणगार वे किता? 16। और 16 हिणगार पूरा कदे वे? कदे? घर रो धणी पति घरे वे तो लुगाई रा पूरा 16 सिणगार वे। अरे। थारे मुंडे मांगे तो मैं बलि ने रसातल हूँ लान थने सुपुर्द कर दूं। कर दूं। थने मांगणो पड़ी। अरे। राणी उणने, राजा री राणी मांगे। खमा। वा के हे किरतार, हे भगवान, मने थे कऊं देवण आया? आया। कऊं धोळो दिन करो? अरे। थे म्हारे घरे धणी धके तो हाथ फैलाया। अरे। भीख मांगी। मांगी। अने भळे मने दो। अरे। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। अरे रैण को त्याग दीवी सक्कु ई, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो तू, पीव के आगे पसारत बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ये महाराज मगते रा मगता में एक वो आन। अरे। एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक उण पक्षी धरती माथे पाछो पग दियो कोनी। एक समय रो, एक टोणे रो भोजन वे तीन हाथी रे बराबर उण पक्षी रो। अरे। लेकिन आज दिन तक उण धरती माथे पग नी दियो, भगवान ही आकाश में पूरवे उणे। अरे। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। कर दियो। सकवो न सकवी रात री टाइम कदी भेळा रे कोनी। हे महाराज, गंगा उल्टी बहणी हरू हो जावे। अरे। सूरजी पश्चिम में उगणो हरू हो जावे। खमा। पण महाराज मगते रा म्हे मगता हो कोनी। भगवान उदास हो गया। अरे। भगवान गया बलि रे बेटे कने। खमा। बलि रा बेटा कुण? बाणासुर। बाणासुर छोटो हो, के बेटा थारे कईं मांगणो वे तो? मांग। ओ के हे किरतार, हे भगवान, म्हारे कईं को मांगणो। हैं? म्हारे तो खाली थाने ओळबो देणो। देणो। भगवान के थू भळे लारे क्यों रे, दे दे। अरे। ओ के हे भगवान, मैं इतरो ही कहणो चाहूँ। खमा। म्हारे पिता रो। अरे। म्हारे बाप रो जको किस्मत लिखियो है। अरे। एड़ो धरती रे माथे कोई मिनख रो किस्मत लिखजो मती। अने हे भगवान, कोई मिनख रे तोटो मती लिखजे। अरे। कोई मिनख ने बीजे रे उठे मांगणे जाणो पड़े। अरे। एड़ो थू कोई मिनख ने लिखजे मती। करजे मती। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये सतगुरु की सीख। जणो वो बाणासुर के। अरे। हे किरतार, कहूँ मैं तुझको भूल काउक लिखे तोटो। तोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, मई पद जावे मांगण भोटो। भोटो। हे किरतार, सब मालूम है, मांगण से कसु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो काई दानी भयो तू, 52 आंगल बिन गयो सोटो। सोटो। तो नरसी के। अरे। थे बावड़े उठे बलि में ठगबाजी करी। करी। 52 होन बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। तो के भळे के कच्छ मत्स्य अवतार धार के, सुर नर की इच्छा पूरी। पूरी। अरे आधी रैण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। हाथी मगरमच्छ युद्ध लड़ता। अरे। और हाथी री तिल एक सूंड बारे रही। खमा। आधो नाम कह्यो रा, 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 मैं तो कहणो रह्यो। अरे। थे गरुड़ ने छोड़ दियो। खमा। थे पैदल दौड़िया। अरे। दूर हूँ चक्कर हलायो। हलायो। और मगरमच्छ रो माथो काटियो। हाथी रो फन तोड़ायो। अरे। अठे इतरो उतावळ कोनी थे, वो भले होळे होळे आवो। आराम। पण सोरी रे गाबलिया करणा है। अरे। मोमेरो करणो है। खमा। हैं, आधी राण गजराज पुकारियो, गरुड़ छोड़ पहुंचे ते दूरी। दूरी। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। भस्मासुर राक्षस ने अरे। खत्म करने वास्ते। खमा। थे माँ पार्वती रे कहणे हूँ थे पार्वती रो रूप धारण कियो। अरे। थे लुगाई बणिया उठे भस्मासुर ने मारने वास्ते। अरे। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरि। हरि। नारद की नारी सल लीवी, आप चढ़े ते उठे संवरी। संवरी। नारद में बापजी थे धोखो कियो। कीनो। सवण नगरी बणाई। अरे। और पछे नारद फरबो कियो के भाई इण सोरी हाथे हूँ परणीजूं। अरे। उठे धोखो करियो। खमा। अई नारद की नारी सल लीवी, आप चढ़े ते संवरी। संवरी। अरे असुरन से अमृत ले लीनो, वेश बणायो तो लुगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज माई रो भर जा नैनी बाई रो। राक्षसों री महफिल में। अरे। थे लुगाई बणिया। खमा। सुरा सुंदरी रूप धारण कियो। कियो। राक्षसों री महफिल में राक्षसों ने मगन करिया। अरे। उठे थे लुगाई बण गया। खमा। अठे कोई लुगाई तो बिणनो कोनी। अरे। सोरी रे गाबलिया करणा। करणा। भळे के परशुराम श्री रामचंद्र भए, गौतम की नारी तारी। तारी। त्रेता युग में तीन अवतार हुआ भगवान रा। अरे। सतयुग में चार अवतार हुआ। खमा। हैं? के परशुराम श्री रामचंद्र भए गौतम की नारी तारी। तारी। अरे भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। गौतम ऋषि री लुगाई। अरे। अहिल्या। खमा। भाटो होयोड़ी पड़ी। अरे। और थे माथे चरणों री रजी नोखतो ही है, अहिल्या रूप प्रकट हो गयो। अरे। और महात्मा है के गौतम की नारी तारी। अरे। भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। सबरी भीलणी। अरे। कर्नाटक में होसपेट नगरी है। खमा। होसपेट नगरी हूँ ठीक 30-32 किलोमीटर माथे पंपापुर सरवर है। अरे। उठे मतंग ऋषि माला फेरता। खमा। और उठे सबरी है, मतंग ऋषि राजी हुया। अरे। सबरी ने वरदान दियो। खमा। अन थे उठे गया वन वन भटकता, उणने हाथ रा बोरिया खाधा थे। खाधा। सबरी है के भीलणी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। सारी। करमों के घर खीसड़ खायो, थारी अधम गिनका नारी। नारी। करमो जाटणी। अरे। कालवा गांव है नागौर जिले में। खमा। जीवण जी डूडी जात रा जाट। अरे। जिको रे घरे करमो रो जन्म होयो। खमा। और पहाड़ी मोरोड़ो गांव है। अरे। हऊ जाट परिवार में करमा रो ब्याह होयो। होयो। और तीर्थ यात्रा माथे गया जीवण जी। अरे। और 6 महीना तक ठाकुर जी ने खीस जमायो करमो। खमा। और कालवा लोगों ने दर्शन हुआ। अरे। और जीवण जी बाबे ने भी ठाकुर जी रा दर्शन हो गया। हो गया। अरे भोले दिल री जाटणी ही। अरे। भाटे रे मों भगवान ने प्रकट करिया। करिया। जण के करमों के घर खीसड़ खायो। अरे। अरे थारी अधम गिनका नारी। नारी। छल कर नार पूतना मारी, कब्जा भई हरि ने प्यारी। प्यारी। अरे सैन भगत रा सोसा मेटिया, उठे वेश बणायो तो नाई को। नाई को। हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भल जाणे नी बायरो। मध्य प्रदेश से। खमा। मध्य प्रदेश में बांधवगढ़ है। अरे। बांधवगढ़ रियासत रे मों रिया गांव है। अरे। और रिया गांव रे ठाकुर राम सिंह। अरे। और उण नगरी में संवत 1357 वैशाख वदी 12 ने गुरुवार रो दिन हो। खमा। और उण नगरी में एक भक्त राज रो जन्म होयो, जिका रो नाम हो सैन जी महाराज। अरे। और सैन जी रे एवेज में थे उठे नाई बण गया, राम सिंह री दाढ़ी माथे हाथ फेरियो। फेरियो। और उणरो शरीर कंचन वे जड़ो कियो। सैन भगत रा सोसा मेटिया, वेश बणायो तो नाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भल जाणे नी बायरो। भळे लास्ट में के। अरे। के बापजी थे कहूं बताऊं हूं आपने, कई कई भगतों रा काम करिया। अरे। नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। भरियो। नामदेव रो सपरो साजण थे गया। अरे। महाराष्ट्र में पंढरपुर है। खमा। पंढरपुर में वामन सेठी है। अरे। जको री लुगाई जीजाबाई। खमा। उणां री कोख में एक संतान पैदा हुई। अरे। जिका रो नाम हो नामदेव। खमा। नामदेव सीपा जात रा संत हुआ। अरे। और कबीर साहब है। खमा। और एक जलावों रे उठे मोटा हुआ। अरे। और जलावों रो काम करे, रेजा बणनो काम करे। खमा। अन शाम रो है, आप जणो आपरे तंदूरा धोलको लेन राम जी रो भजन करे। जलावा आपातकालीन मीटिंग बुलाई। अरे। जलावा होया रात रो भेळा। भेळा। के मोटी रोज माथाकूट करे, ऊं को लेण देण। अरे। तो कीकर करो? तो के धक्का देन काढो न बारे। बारे। के धक्का देन काढो, अन कोई सज्जन भला मिनख रामचंद्र जी जैड़ा पाछा लिया तो। अरे। तो कीकर करो रे? खमा। एक जलावे के हूं कूं ज्यों करो। हैं? के कीकर? अरे। के कीकर कहूं, प्रेस माथे हूं बढ़िया रंगीन छपाओ कंकु पत्रियों। पत्रियों। अन के भाई कबीर करे जीवत भंडारो। भंडारो। घणा बाबा आई। अरे। धोन जिमावणे ने है कोनी। अरे। ओ मुंडो बतावणे लायक रहे कोनी। अरे। अन आपे गांव छोड़न परो जातो रही। हमें बढ़िया छपाई पत्रिकाओं। अरे। अन मेल दी अखाड़ों में, मठों में। अरे। हमें बाबों री टोळियां आवे, पसा पसा हो हो नारायण नारायण करता। अरे। 1100 दिन तय राख्यो भंडारे रो एकादशी। खमा। हमें ते जो काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। सीर। एकादशी पर यज्ञ रसायो रसियो संत कबीर। कबीर। सांवरिये बिना कुण बंधावे धीर। धीर। पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आप कबीर सा नावण चाल्या, गंगा पहली तीर। तीर। अरे घर में नहीं अन्न रो दोणो, नहीं जोमण जायो वीर। हमें मिलिया संत। अरे। किदूर जाओ? खमा। के कबीर करे भंडारो जीवत। अरे। थाने पत्रिका को आई नी? कबीरदास जी के थाने किणे कह्यो? अरे। आ री पत्रिका मोरे कन। खमा। हम कारीगर प्रतिष्ठा री भंडारे री पत्रिका होवे नी। अरे। ए मैं फेंकन थोड़ी जाऊं, हाथ लेन जाऊं। अहीं पास लिफाफो को देन भाई थाने किणे दी पत्रिका? अरे। पत्रिका निकाली, कबीर साहब देखी। अरे। डुप्लीकेट दस्तखत देखिया। अरे। अन कबीर साहब के, ओ तो भायों मिलन काम कर दियो। कर दियो। भायों जड़ो भलो नी, भायों जड़ो भूंडो नी। अरे भायों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों वोरा करे ज्योंरी जड़ियों उखड़ जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। नहीं। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नहीं। कबीरदास के रे जोड़े जलमियोड़ो कोई भाई कोनी। अरे। देखो धीरज बंधावे। खमा। कबीर साहब गंगा री तीर जा। अरे। भगवान द्वारकानाथ ने पुकार कीधी। अरे। कि का तो मारो भंडारो पूरो करो। अरे। नहीं तो मैं पाणी में डूबन मरूं। आप कबीर साहब कहवण लागा, हुणजो रघुवीर। अरे। अरे के तो मारो कार सुधारो, नीतर तजूं हूँ शरीर। डोकरो मथुरा नगरी में आ द्वारकाधीश। अरे। कोनों रे मों आवाज गी। अरे। भगत री टेर गी, भगत री आवाज गी। खमा। मथुरा नगर में वसे कौन जी, हुण लीनी तदबीर। वीर। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बाळद वीर। पेला माल आवतो बळदों माथे। अरे। लाख बळदों री पोट रवाने करी। खमा। द्वारकानाथ देखी उठे जानी, घिरे जानी, गोम जाणो। अरे। उठे जानी भोजन बणावणो पड़ी। खमा। नी तो नी रेडीमेड माल लियो। अरे। काजू री कतली। हाँ। समसम। अरे। स्पंज, रसगुल्ला, अरे। गुलाब जामुन, कलाकंद, ढाई आंट वाली जलेबी, अन धोळी दाल, काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। खीर, मेवा और मिठाइयों जिमावे, भळे जिमावे खीर। खीर। ऊपर वाळे जोयो कबीर साहब नैणों ढळियो नीर। दिन रो बदाणो हुयो। अरे। कबीर साहब गया लारूं बाड़ माथूं निगे दे। खमा। कि हमें भूखा मरता बाबा बावड़ा तूंबा पटकता गया ही हो। अरे। जेड़े तो एक साधु रे माथे दो दो हाजरिया। खमा। सबों री कबीर रूप धारण कियोड़ो। कियोड़ो। अन कबीर जी रे आंखों रे में अंवरा टपका पड़े। अरे। प्रेम रा आंसू आया। अरे। भगवान तो सर्वव्यापी वे। खमा। भगवान कह रे, यूं बाड़ माथूं गळा कीकर काढे रे? अरे। गेट उन मों आवरो एक दो ने थारे हाथों जिमा। जिमाओ। श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। कबीर। अरे आए संतों री करो सेवना, दुखड़ो पावे शरीर। आए शरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, आय गयो रघुवीर। रघुवीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। बड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। कबीर रो भंडारो पूरो करने थे गया। अरे। और रविदासा। अरे। खालड़ा रंगणो काम करता। करता। अरे जको रे है कुंड रे मोंथी गंगा थे प्रगट करी। अरे। अन थाने कहूं बताऊं, धना जाट हुआ टोंक जिले में। खमा। जको रे खेत रे मों तूंबो रे मों हीरा पन्ना निपजाया। अरे। हैं, नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। भरियो। अरे दुर्योधन रा मेवा त्याग्या, जण चाल विदुर घर पान। पान कियो। दुर्योधन जी उठे। हाँ। थाने घणी थोरा किया। अरे। रोटी जीमो। खमा। थे जीमिया कोनी। अरे। थे कियो आज मारे नेत्रो लीवड़ो विदुर उठे। अरे। विदुर जी उठे गया, विदुर घरे हा कोनी। अरे। विदुराणी घरे। खमा। केळा पड़िया। अरे। साहब लेन आई केळों रा सिपतू तो दे भगवान रे मुंडे में। अरे। अन गिरी गिरी नोखे नीसी। भगवान बड़े साव वे केळों रा सपतूड़ा खावे। अरे। जेड़े विदुर जी आया। खमा। विदुर जी के लुगाई ने कहूं करे? हैं? ए सिपतूड़ा खड़ावे भगवान ने। अरे। मने दे साहब। खमा। साहब लेन केळों री गिरी गिरी भगवान रे मुंडे में दे। अरे। केळों रा सपतूड़ा नीचा नोखे। नोखे। भगवान द्वारकाधीश के विदुर, जको सिपतूड़ों में भाई मिठास हो, सिपतूड़ों में हवाद हो, वो थारी इन गिरी में कोनी। कोनी। क्योंकि भगवान तो भाव रा भूखा है। अरे। हैं, दुर्योधन रा मेवा त्याग्या, चाल विदुर घर पान कियो। अरे। अरे है प्रीत लगाकर गोपियों तिरकी, मीरां बाई रो कर सरियो। सरियो। सीर बढ़ायो द्रौपद सुता को, दुशासन को मान हरियो। हरियो। वो दुशासन। अरे। दुष्ट। खमा। सती द्रौपदी रो भरी सभा में ओढ़नो खोंचियो। अरे। भरी सभा में नंगी करनी चावतो। चावतो। उठे थी हजारों मीटर थाको पूर दियो। अंत आयो कोनी, दुशासन थाको सेवट। अरे। इतरो कपड़ो थे पूरियो, अठे इतरो कपड़ो को लाणो। अरे। घणी कोनी पछा 100 ड्रेसों करनी मो मेरे। अरे। अहीं सीर बढ़ायो द्रौपद सुता को, दुशासन को मान हरियो। हरियो। अरे के नरसीलो सुन ले सांवरा, कर ले काम भलाई को। भलाई को। हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। बोल द्वारका नाथ की जय हो। चार।